द्रोणं च भीष्मं च जयद्रथं च कर्णं तथान्यानपि योधवीरान् मया हतास्त्वं जहिमाव्यथिष्ठा युध्यस्वजेता सपत्नान् ದ್ರೋಣಂ ಚ ಭೀಷ್ಮಂ ಜಯದ್ರಥಂ ಜಯದ್ರಥಂಚ ಚರಣದಲ್ಲಿ ಬಂದಿರೋ ಎಲ್ಲ ಅನುಸ್ವಾರಗಳ ಉಚ್ಚಾರಣೆ ಚ ವರ್ಗದ ಅನುನಾಸಿಕದ ರೀತಿ ಬರಬೇಕು ಯಾಕಂದರೆ ಮುಂದೆ ನೆ ಬಂದಿದೆ ದ್ರೋಣಂ ಚ ಭೀಷ್ಮಂ ಚ ಜಯದ್ರಥಂ ಚ ಕರ್ಣಂ ಕರ್ಣಂತ तथान्यानन्तरथा महाप्राणदीर्घ तथान्यानपि नपि एरडु ह्रस्व नपि पि योधवीरान् कर्णं तथान्यानपि योधवीरान् मया हतांस्त्वं ತ್ವ ಜಹಿ ಹತಾಂಸ್ ಇಲ್ಲಿ ತಾನಂತರ ಬಂದಿರೋ ಅನುಸ್ವಾರದ ಉಚ್ಚಾರಣೆ ನಾಸಿಕಾ ರೀತಿ ಶಬ್ದದ ಕೊನೆಗೆ ಬಂದಿರೋ ಅನುಸ್ವಾರದ ಉಚ್ಚಾರಣೆ ಚ ವರ್ಗದ ಅನುನಾಸಿಕದ ರೀತಿ ಬರಬೇಕು ಹತಾಂಶ್ ಜಹಿ ಮಾ ವ್ಯಥಿಷ್ಠ ಮಾ ದೀರ್ಘ ಬಂದು ಅದ್ರ ಮೇಲೆ ಆಘಾತ ವ್ಯಥಿಷ್ಠ ನಲ್ಲಿ ಥಿ ಹಸ್ವ ಮಹಾಪ್ರಾಣ ಅದ್ರ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಮುಂದೆ ಅರ್ಧ ಮೂರ್ಧನ್ಯಶ ಪೂರ್ತಿ ಠಾ ಮಹಾಪ್ರಾಣ ದೀರ್ಘ ವ್ಯಥಿಷ್ಠ ಮೂರನೇ ಚರಣ ಯಾವ ರೀತಿ ಹಾಡಬೇಕು ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನೋಡುವ ನೋಡೋವ ಸ್ತ್ವಂ ಜಹಿಮಾ ವ್ಯಥಿಷ್ಠ ಯುದ್ಧಸ್ವ ಜೇತಾಸಿ ರಣೇ ಸಪತ್ನಾನ್ ಯುದ್ಧ್ಯಸ್ವ ಯುದ್ಧ್ಯಸ್ವ ಇಲ್ಲಿ ಯುಜ್ಯಸ್ವ ಅಂತ ಇಲ್ಲ ಶಬ್ದ ಏನಿದೆ ಗಮನಿಸಬೇಕು ಯುದ್ಧ್ಯಸ್ವ ಜೇತಾಸಿ ಯುದ್ಧ್ಯಸ್ವನಲ್ಲಿ ಮೂರು ಅಕ್ಷರ ರಸ್ವ ಇದೆ ಜೇತಾಸಿ ಸಿ ಮಾತ್ರ ರಸ್ವ ಮುಂದೆ ರಣೇ सपत्नान् सपत् पनन्तर अर्धत सपत्नान् नादीर्घ कोने व्यञ्जन न सपत्नान् नोडोण पूर्ति श्लोक मूलगीतया प्रकार द्रोणं च भीष्मं च जयद्रथं च कर्णन्तथान्यानपि योधवीरान् मया हतांस्त्वं जहिमा व्यधिष्ठा युध्यस्वजेता सिरणे सपत्नान् सञ्जय उवाच एतच्छ्रुत्वा वचनं केशवस्य कृताञ्जलिर्वेपमानः किरीटी नमस्कृत्वा भूयवाह कृष्णं सगद्गदं भीतभीतः प्रणम्य श्लोककु मञ्जय उवाच हे एतच्छ्रुत्वा शब्द इद एत आ अर्ध च एतच् मुन्दे चृत्वा। छ्रुत्वा शब्द ು ವಚನಕೇಶವೇಲೆ ಆಘಾತ ವಚನಂಕೇಶವ್ಯಂ ಜಲಿರ್ ಕೃತ ಜಲಿ ಅರ್ಧರ ಕರ ಕೃತ ಜಲಿರ್ವೇಪನ ಕಿರೀಟಿ ವೇಪಮನ ನಂತರ ವಿಸರ್ಗ ಉಚ್ಚಾರಣೆ ಅರ್ಧಖರ್ತಿ मन्दे किरी टि नी मे टी, टी ए दीर्घ कृताञ्जलिर्वेपमानः किरीटी नमस्कृत्वा भूय नमस्कृत्वा मे कृ मेले आघात कृत्वा वा दीर्घ नमस्कृत्वा भूय भू महाप्राण दीर्घ य ह्रस्व नमस्कृत्वा भूय एव कृष्णम् मुदिनचरण सगद्गदम् शब्द इद सगद सगद, सगद्गदं सगद् स ग आदनन्तर अर्धदकार सगद्गदं गदम् गदम, शब्द सगद गदम, भीत सगद्गदं भीतभीतः ಎರಡು ಭಿ ಈ ಶಬ್ದದಲ್ಲಿ ಬಂದಿದೆ ಎರಡು ಮಹಾಪ್ರಾಣ ದೀರ್ಘ ಬರಬೇಕು ಭೀತ ಭೀತ ಪ್ರಣಮ್ಯ ನೋಡೋಣ ಪೂರ್ತಿ ಶ್ಲೋಕ ಮೂಲಗೀತೆಯ ಪ್ರಕಾರ ಸಂಜಯ ಉವಾಚ್ರ ವಚನಕೇಶವಸ್ಯ ಕೃತಿರ್ವೇಪಾನಿರೀಟಿ नमस्कृत्वा भूयवाह कृष्णं सगद्गदम् भीतभीतः प्रणम्या अर्जुन उवाच स्थाने केशतवप्रकीर्त्या जगत्प्रहृष्यत्यनुरज्यते च रक्षांसि भीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्यन्ति च सिद्धसङ्घाः श्लोककु अर्जुन उवाच स्थाने एरडु दीर्घ हृषी केशतव प्रकीर्त्या तव मेले पद्वाघत तव प्रकीर्त्या प्रकीर्त्या जगत् च जगत जग आद अर्धतकार अर्धतकर जगत प्रहृष्य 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 मत्ते नंतर मते अर्धतकर जगत प्रहृष्य यनु यनु ರಜ್ಜಿಯತೆ ರ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಮುಂದೆ ಅರ್ಧ ಜ ಪೂರ್ತಿಯ ಸೇರಿ ಸಂಯುಕ್ತಾಕ್ಷರ ರಜ್ಜಿಯತೆ ತೇ ದೀರ್ಘ ಚರಣದ ಕೊನೆಗೆ ರಸ್ವ ಚ ಈ ಚರಣದಲ್ಲಿ ರಜ್ಜಿಯತೆ ನಲ್ಲಿನ ತೇ ಮಾತ್ರ ದೀರ್ಘ ಜಗತ್ ರಜ್ಜಿಯತೆ ಚ ಜಗತ್ ಪ್ರಷ್ಯತ್ಯನು ರಜ್ಯತೆ ಚ रक्षांसि अनुस्वारदोच्चरणे रीति रक्षांसि भीतानि भीतानि दिशोद्रवन्ति रक्षांसि भीतानि दिशो द्रवन्ति सर्वे वेदीर्घ सर्वे नमस्यन्ति च सिद्धसङ्घाः नमस्यन्ति च सिद्ध अक्षर ह्रस्व मुन्दे संघा कोनेगे घा महाप्राण दीर्घ सर्वे नमस्यन्ति च सिद्ध संघाः नोडोण पूर्ति श्लोक मूलगीतया प्रकार अर्जुन उवाच स्थाने हृषी केश तव प्रकीर्त्या जगत्प्रहृष्यत्यनुरज्यते च रक्षांसि भीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्यन्ति च सिद्धसङ्घाः